শুনুন পঞ্চমুখী হনুমান মন্ত্র। নেগেটিভিটি দূর, ইচ্ছা পূরণ, সকল শত্রুর বিনাশ একসাথে হয়ে থাকে। জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় পঞ্চমুখী হনুমানের জয়। পঞ্চমুখী হনুমানের এই শক্তিশালী মন্ত্র শ্রবণে গৃহের সকল নেগেটিভিটি দূর হয়ে যায়, পজিটিভ শক্তির আবির্ভাব ঘটে, সকল শত্রুর বিনাশ হয়ে থাকে পঞ্চমুখী হনুমানের কৃপায়। পঞ্চমুখী হনুমানজির আশীর্বাদে পরিবারে শান্তি নেমে আসে। আমরা সকলেই জানি পঞ্চমুখী হনুমানের 5টি মুখ থাকে। পূর্ব দিকে যে মুখটি থাকে তা হলো হনুমান। এই মুখটির দ্বারা ভক্তবৃন্দ হনুমানজির শত্রু নাশ করে থাকেন। দক্ষিণ দিকে যে নৃসিংহ মুখ, এটি অশুভ শক্তির নাশ করে থাকে। পশ্চিম দিকে যে গরুর মুখ, এটি রক্ষা করে থাকে। এটি ভক্তদের সকল বিপদাপদ থেকে রক্ষা করে থাকে। এবং উত্তর দিকে যে বরাহ মুখটি রয়েছে, এটি সুখ, শান্তি, অর্থ, সমৃদ্ধি প্রদান করে থাকে। ঊর্ধ্বমুখী যে হয়গ্রীব মুখটি রয়েছে, এটি ইচ্ছা পূরণের জন্য সকল প্রকার মনের ইচ্ছা পূরণ করে থাকে এই রূপে হনুমানজি। হনুমানজি তার ভক্তকে 5 দিক থেকে রক্ষা করেন। শনি এবং মঙ্গলবার দিন চামেলির তেল, সরিষার তেল, লাল ফুল নৈবেদ্য সহযোগে হনুমানজির পূজা আরাধনা করুন এবং ভক্তির সহিত শ্রবণ করুন এই হনুমানজির পঞ্চমুখী শক্তিশালী মহামন্ত্র। ভক্তবৃন্দ, আপনার মনে হনুমানজির জন্য কতটা ভালোবাসা রয়েছে তা অবশ্যই কমেন্ট বক্সে জানাতে ভুলবেন না। জয় পঞ্চমুখী হনুমানের জয়। ওম নমো ভগবতে পঞ্চবদনায় उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय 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 उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते
पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो
पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो भगवते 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 पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा। ॐ नमो
पञ्चवदनाय उत्तरमुखे अधिवरहाय सकलसम्पदकराय स्वाहा।